अस्सलाम वालेकुम। असां सिंधी जे टॉपिक PhD जेके सिंधी में थियल आहिनि ऐं उन्हनि जी थीसिस जा उनवान इहो ॾिसी रहिया हुआसीं, जंहिंजो पार्ट 1 थी चुको ऐं हीअ पार्ट 2 आहे। पार्ट 1 में असां 2 पेजिस जेके आहिनि उहे डिस्कस कया हुआसीं, जेके तव्हांखे स्क्रीन ते बि नज़र अची रहिया आहिनि। अॼु असां उनखे पार्ट 2 यानी कि इहे असांजो आख़िरी आहे, उन में रहियल 2 पेज जेके आहिनि उहे लिस्ट जा उहे ॾिसंदासीं ऐं इन में ॾिसंदासीं त कहिड़ी थीसिस कंहिं कई ऐं उनजो उनवान कहिड़ो हुयो। त बग़ैर कंहिं टाइम वेस्ट जे मां शुरू करे रहियो आहियां, पर तव्हांखे गुज़ारिश, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिन खे सब्सक्राइब करे छॾियो। अच्छा, असां शुरू कयूं था। हीअ असां करे चुका हुआसीं, हाणे अचूं था असां हिन पेज ते। डॉक्टर अब्दुल रहमान जिसकानी PhD कई ऐं टॉपिक हुयो शाह अब्दुल लतीफ़ जी शाइरी में इस्लामी क़दर। उन खां पोइ डॉक्टर फ़हमीदा शाह कई PhD, उन जी थीसिस जो टॉपिक हुयो शाह लतीफ़ जी ॿोलीअ जो तनक़ीदी जाइज़ो। उन खां पोइ डॉक्टर शेर मोहम्मद मेहरानी PhD कई ऐं उन जी थीसिस जो टॉपिक हुयो शाह जी शाइरीअ में जमालियात जो तसवुर। उन खां पोइ डॉक्टर शाज़िया पिताफ़ी जी PhD जो मौज़ू हुयो शाह अब्दुल लतीफ़ जी शाइरीअ जो लसानियाती जाइज़ो। उन खां पोइ डॉक्टर अब्दुल सत्तार बलोच जी थीसिस जो टॉपिक हुयो PhD जी शाह लतीफ़ जी शाइरीअ में आयल शख़्सियतूं ऐं किरदार। उन खां पोइ डॉक्टर HT सूरली कई PhD शाह लतीफ़ जी शाइरीअ ते ऐं उन जी थीसिस जो टॉपिक हुयो शाह लतीफ़ ऑफ भिट। हाणे हिन जो जेको आहे अंग्रेज़ी में शाह जी शाइरी ते थियल इहा पहिरीं PhD आहे, इहा नोट करे छॾियो। उन खां पोइ डॉक्टर मोतीलाल जोतवाणी PhD कई शाह जी शाइरीअ ते ऐं टॉपिक हुयो थीसिस जो शाह अब्दुल लतीफ़ हिज़ लाइफ एंड वर्क। ऐं ही पहिरियों भारती हुयो इंडिया जो जंहिं PhD शाह जे शाइरीअ ते कई। उन खां पोइ डॉक्टर संत दास जाॻियाणी, इन जी PhD जो टॉपिक हुयो शाह लतीफ़ एंड हिज़ टाइम्स। उन खां पोइ डॉक्टर शीला मोटवाणी, ठीकु आहे, डॉक्टर शीला आहे, ठीकु आहे, शीला। हाणे डॉक्टर शीला मोटवाणी जेका उहा कई त उहा शाह लतीफ़ ऐं जायसी की काविया में तसौफ़, हिन जी जेको इहो हुयो थीसिस हुयो, इहा हिंदी में हुई ऐं इहो हिन जो जेको आहे उहो टॉपिक हुयो। उन खां पोइ आहे डॉक्टर कुमारी रकमणी, उन जो जेको टॉपिक हुयो थीसिस जो मलिक मोहम्मद जायसी ऐं शाह अब्दुल लतीफ़ जे शहर में प्रेम जी भावना, इहा बि हिंदी में थीसिस थी, ठीकु आहे। उन खां पोइ अचो डॉक्टर मोती प्रकाश जी PhD जो टॉपिक हुयो सिंधी शाइरी में स्त्रीअ जो चित्र। स्त्री सिंधी में छा खे चइबो आहे? वाइफ खे स्त्री चइबो आहे, ठीकु आहे। उन खां पोइ डॉक्टर दुरे शहवार सैयद, इन जी जेका PhD कई उन जो टॉपिक हुयो द पोइट्री ऑफ शाह अब्दुल लतीफ़। इन USA में कई इहा PhD ऐं इहा पहिरीं सिंधी औरत जंहिं शाह ते मतिलबु PhD कई ऐं हिन PhD एडनबरा यूनिवर्सिटी USA मां कई। उन खां पोइ डॉक्टर बलदेव मटलाणी, इन जेका PhD कई शाह ऐं सचल जो तक़ाबली अभ्यास टॉपिक हुयो। उन खां पोइ डॉक्टर आबिदा गांगरो जी थीसिस जो टॉपिक हुयो PhD में सिंधी शाइरीअ में तरक़ी पसंद नज़रिया ऐं लाड़ा। हे अहम आहे, इहो बि नोट करे छॾियो। उन खां पोइ मेमण अब्दुल मजीद सिंधी जी पंहिंजी थीसिस जो टॉपिक हुयो बयानुल आरफीन जी तदवीन, शाह करीम बुलड़ीअ वारे जो जेको कलाम आहे जंहिंमें उन ते हिन थीसिस कई बयानुल आरफीन जी तदवीन, इहो नोट करे छॾियो। उन खां पोइ डॉक्टर अब्दुल गफ़ूर मेमण सिंधी कई, उन जी थीसिस जो टॉपिक हो 19वीं सदी जा नसर नवीस। हे बि अहम अथव, हे बि नोट करे छॾियो। उन खां पोइ आख़िर में लिखियो आहे डॉक्टर अब्दुल जब्बार जूणे जो, उन जी थीसिस जो टॉपिक हुयो सिंधी शाइरीअ ते फ़ारसीअ जो असरु। त ही अहम जेके PhDs थियूं इहे तव्हांजे साम्हूं पेश कयूं। उमेदु तव्हांखे हीउ वीडियो सुठो लॻो हूंदो ऐं मूंखे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो ऐं वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।